आई सुनत हस मास्टर? का होगे? आई, मिनी कुंभ में आए हों त जान के। का होगे, बताबे ता? मैं इहिच टूरा मन ला देखथों गा। का कथे इहाँ टूरा मन हा? कोन जनी? मोला देखही त ना कइसे मन बकबिक बकबिक करत हे गा। बकबिक बकबिक करत हे? हाँ। खावत हे भंडारा में, बकबकात हे इहाँ के मन हा, अउ का हे? आई, एकरे सेती मोर बबा कहत रहिस गा। का कहत रहिस हे? आई बता मास्टर। बता ना। आज एक गुल को गुलाब बना देते, गुलाब को कमल बना देते। क्या बात है जी। आज एक गुल को गुलाब बना देते, गुलाब को कमल बना देते। ऐसा क्या? आपके एक ही अदा पर हम कई गजल बना देते। आहा, क्या बात है, सुनती हो? ओ मिस्टर जी, आप हम पे मरते नहीं, वरना ये निकुम में ताज। अजी सुनती हो? हाँ, सुनाइए। अरे कौन कहता है टमाटर लाल है? अरे कौन कहता है टमाटर लाल है? लाल तो तेरी गाल है। अरे कौन कहता है टमाटर लाल है? लाल तो तेरी गाल है। अरे पीछे मुड़ के देख, वो तेरा आशिक का क्या हाल है? सुनत हस मास्टर? सुना ना। आज पत्ते हिलते नहीं, हाँ। मगर हवा हिला देती है। क्या बात है? आज पत्ते हिलते नहीं, मगर हवा हिला देती है। हाँ। अरे हम जैसी लड़कियां बिगड़ती नहीं, क्योंकि लड़की बिगाड़। मास्टर, हाँ। कइसे इतना तोर मया में मर गेंव गौकी मानसी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।